घरे घरे शिव चर्चा करो है तो पति ओकरा डंगाबो है कि तो घरे घरे शिव चर्चा करो है कि पर्चा बांट ले तो चलो। आ जब वो पति कुछ नहीं किलखिन तो उनका काहे जेल ले गेली आदमी है, उनका काहे ले गेली तो ले गेलखिन तब की करना चाहिए। काट कारण पियवा मार किन घरवा से निकालिए दिलखिन होरा। काट कारण पियवा मार किन घरवा से निकालिए दिलखिन होरा। आमा कातिए कारण पियवा जेल गेलखिन हाथवा में हाथ काड़िया लगल होरा। आमा काति कारण पियवा जेल गेल हाथवा में हाथ काड़िया लगल होरा। चर्चा करते पियवा मार दिलखिन आ घरवा से निकालिए दिलखिन होरा। आमा चर्चा करते पियवा मार दिलखिन घरवा से निकालिए दिलखिन होरा। आमा दारुआ पियते पियवा जेल किन हाथवा में हाथ काड़िया लगल होरा। आमा दारुआ पियते पियवा जेल गेलखिन हाथवा में हाथ काड़िया लगल होरा। कि नाखा बनाई भाई पुलिस से तेरे दारोगा बनते होरा। आमा के जावा बनते पुलिस से तेरे दारोगा बनते होरा। आमा के जावा बनतिन बाकी इलवा से पियवा के छोड़ाई ये लेबै होरा। आमा के जावा बनत वकीलवा से पियवा के छोड़ा ये लेबै होरा। लीलम दीदी बनतिन पुलिस से साहेब मर्दारोगा बनतिन होरा। आमा लीलम दीदी बनतै पुलिस से साहेब मर्दारोगा बनतिन होरा। आमा शिव गुरु बनतिन वकील से पियवा के छोड़ाइए लेबै होरा। आमा शिव गुरु बनतिन वकीलवा से पियवा के छोड़ा